असांखे तूं धरती जो नंढड़ो ई शाइर मञी थो त बस हीअ वॾी ॻाल्हि आहे। कॾहिं बारिशनि जे बदन ते लिखूं था, कॾहिं राहतनि जे रंगनि ते लिखूं था, कॾहिं उल्फतनि जे अंगनि ते लिखूं था, कॾहिं सोच जे सरहदनि ते लिखूं था, कॾहिं ॻाल्हि ॻाढ़नि गगन ते लिखूं था, कॾहिं छार उकरी छननि ते लिखूं था, कॾहिं पिरत वारनि पड़नि ते लिखूं था, कॾहिं घाव खाई घड़नि ते लिखूं था, कॾहिं चंग चोरे चढ़नि ते लिखूं था, कॾहिं दंग दुड़बियुनि धड़नि ते लिखूं था, कॾहिं झंग झागे झकनि ते लिखूं था, कॾहिं रंग रूपनि रछनि ते लिखूं था, कॾहिं दर्द रुत जे बदन ते लिखूं था, कॾहिं वेढ वारनि वरनि ते लिखूं था, कॾहिं गीत जहिड़नि घरनि ते लिखूं था, कॾहिं भेज बणिजी भरनि ते लिखूं था, कॾहिं थर थी तुहर अकनि ते लिखूं था, कॾहिं लाल लबड़नि लकनि ते लिखूं था, कॾहिं बाजरीअ जे बखनि ते लिखूं था, कॾहिं सावकनि जे सुरनि ते लिखूं था, कॾहिं भरवसनि जी भिटनि ते लिखूं था, कॾहिं चहज सारनि चिटनि ते लिखूं था। असांखे तूं धरतीअ जो नंढड़ो ई शाइर मञी थो त बस हीअ वॾी ॻाल्हि आहे। कॾहिं था कड़ा थी करारनि में सुॾिगूं, कॾहिं था कड़ा थी करारनि में सुॾिगूं, कॾहिं था बिल्कुलु थी बहारनि में सुॾिगूं, कॾहिं था मगी थी मल्हारनि में सुॾिगूं, कॾहिं था नशा थी निहारनि में सुॾिगूं, कॾहिं था अजब जीअं इशारनि में सुॾिगूं, कॾहिं था कैद थी किनारनि में सुॾिगूं, कॾहिं था विचींजे वलारनि में सुॾिगूं, कॾहिं था पखा थी पजारनि में सुॾिगूं, कॾहिं था निगाहुनि नज़ारनि में सुॾिगूं, कॾहिं था दगा थी धिकारनि में सुॾिगूं, कॾहिं था वफ़ाउनि जे वारनि में सुॾिगूं, कॾहिं था गुलाबनि जे चारनि में सुॾिगूं, कॾहिं था हकल थी हज़ारनि में सुॾिगूं, कॾहिं था सहर थी सियारनि में सुॾिगूं, कॾहिं था लयनि ऐं लियारनि में सुॾिगूं, कॾहिं था वणनि जे वीचारनि में सुॾिगूं, कॾहिं था गिया थी गंवारनि में सुॾिगूं, कॾहिं था जफ़ा थी जुहारनि में सुॾिगूं, कॾहिं था नची नड़ नगारनि में सुॾिगूं। असांखे तूं धरतीअ जो नंढड़ो ई शाइर मञी थो त बस हीअ वॾी ॻाल्हि आहे।